का करी हमारा तनको निक नहीं लागत जब से सुनले बानी कि नैहर जाई तो अब ऐसा त्योहारे बाटे कि अब ना जाई तो कैसे काम चली। नैहर जा जाके लोग राखी बांधेला, घर में रहले तो छुबू छुबू काम करी तू करी हम का करी। घर में देखी कि बहरी देखी अकेला आदमी है ना बाटे, बियाह शादी आदमी कैला उसके पतो रही घर में तो अपन करी धरी। हम जब सुने नहीं के कारण नैहर जाए तब हमारा नसई के कुछ कुछ होखे लागल, हमारा निक नहीं लागत तनको में कपार में तो। मम्मी जी का भेल जी, ले चाय पी ले। हम चाय ना पी, हम तू नैहर जात हमारा निक लागत होत नहीं खे। ए मम्मी जी हम सौखन थोड़ी जाता नी राखी ऐसा त्योहार बना कि सब के अपने पहना जल अपने भाई के राखी बांधेला। आ वो में तो हमार भैया 2 साल के बाद आइल बन फौजी, ओए ना बात बाटे हो नौकरी करके आ वो छुट्टी 2 साल के बाद मिलल बाटे। तो ये साल हम ना राखी बांधे जाई तो फिर कब अहिया कब नहीं ना हो भले मुहत हम का बाकी रोकम ना। भाई बहन के ये प्यार हवे। जानते बानी कि कुल पुलिस फौज वाला नौकरी के आदमी के कोनो भरोसा ना होला कि कब कहाँ का हो जाई। तो भैया पगली ना बोलल जाला ई कुल। अरे वो भैया कहे न, अच्छा कहे ना कि हमनी को भरोसा मत करी हस तब हम जाता नहीं तो ना जाती। अच्छा तो सुनो राखी बांध के आ साँझ ले चलिए ना तो बिहान भले आ जाइयो, रुके वाला काम ना तो जानता ना हम सही कहते खाना पानी छोड़ दे आखिर पड़ जाए बीमार फिर तारा भागल आवे के पड़ी। ऐसा मत कहीं खाना पानी मत छोड़। वहाँ के कहाँ बानी अब देखो घर में जाकर सुन तब पहुँचा देती तो ठीक रही। अच्छा ठीक बा कोई के तनी देखो का कहताटे। ठीक बाटे पूछा तानी ठीक ना। आपको कह हमार वहां से हम तो कहबे डर का लागेला कैसन डर हो। मर्द ले ना कही आदमी तो के करे ले कही। ठीक बाटे जा तनी हम पूछा तानी ठीक ना। ठीक बा तनी मर्द से तनी प्यारे ले बोलल जाला। देखो बेचारी ई जानती है ना कि बुझाता कि हमारा के ना जाए दिए का करी। राखी रक्षाबंधन ना रहती इनकर के भेजबे ना करती जाही ना देती बाकी का करी ऐसा त्योहारे बाटे कि भेजे के पड़त आटे केतनो एथु रहत जाइयो देखा बुनिया को जाते दुगो हरियर ले आई कहिया खाती। कहां गोल कहूं के पतो ठकान खाना बनाए के अजी अजी हे जगह करतनी चल हमके पहुंचा दे। भूख लाग रहे रे कब लेके कहां पहुंचा दे। हम नैहर जाई भैया के राखी बांधे जाए के बेटे जी। मम्मी जी कहनी कि जल्दी एक बार जाइए आ सुबह चलिए बानन के। हम कहनी कि ठीक बाटे तो क्यों कहला कि अपनी मन से जाइए ला जाला दूसरा के मन से तो 2-4 दिन रुक लबर ना कर लबर कैले ले जइबी ना आ तू जानते कि भाई फौज तो चल जाई ना। हमर भैया 2 साल के बाद नौकरी से आइल बन हमें बेरी राखी 4 साल के बाद ना बस तोरा नहीं खे जाए कहीं घर काम बाटे ये का करी ना जी। मने हम भाई बहन के एगो प्यार बाटे इहो एगो त्योहार बाटे त आप जहे नहीं खे दे। देखिए हमके बाद में मत जाए दे लेकिन ये मने हमारे से बढ़ के त्योहार बा तोर भाई बा। देखिए मर्द मेरा अपनी जगह पर रहला भाई बहन ले नमकीन खो आई जरा इतना कुछ ना खाई हम रहबे ना करब हम जाई राखी बाने। तो सोच लिए तू जानी है तोर काम जानी जे ये जा ना तोरा एक बात तोरा फोन करता ना को भाया। हेलो हेलो हाँ बहनिया क्या होता भैया कुछ ना तू कब ले आओ रोक ना भूख लागल बनिया खाना में खा ली। हाँ इतनी तैयार हो गई बनी यहाँ के अब खाना खा के हमके छोड़ आई। नहीं खे जाए के अरे शाम होता जल्दी आ दोपहर में आओ तनी। हाँ इतनी तले पूजा से रखिए बनवा ला। ठीक बा बनवा लेकिन तू बांध मैं बड़ न बहिन है तू। ठीक बटे आओ तनी तैयारी में बारे तनी घर गिरती के काम जनती बड़ा ना कि करत में लेट हो जाला। ना ठीक बा चलिए आओ। ठीक बा आओ तनी देखी ना हमर भैया तोर डिप्टी जाए होगा चाहे सीपीटी जाए के नहीं ठीक ना तैयारी कर भी चाहे कुछ कर भी लेके जाए के त लेके जाए के ए जे माई के सेवा करे के बाद देखत कि गोड़ टूट गइल बाटे। मम्मी जी काहे नहीं कहत कि हां जाए देते। मम्मी जी के रखे के बाद तो जो पूछ के चल जाओ हम नहीं जान फिर बाकी हां फिर आवे के नहीं खे। इतना बड़ा सजा मत दें जी अब की घोड़ी पर हम गिरता नहीं का कहताटे ई कहतनी कि नहीं खे जाए के होई। अरे बबुआ भाई रात भर के बात बाटे जाए दो बांध के चल आई। हम जानता नहीं कि हमारे घर में दिक्कत बाटे जाए खातिर पूरा कपड़ा पहन ले ना अब जाए की तैयारी कर देले बाना। आ जा रे रामा अरे एक तो बेचारा एथु से चाइल बड़ा ना माने का हो गइल बाटे तोर दिमाग ना हो दिन रात तोरे लगे ना रहत ये ना सुने पर लगे बड़े रहला से ना हो जाई घर दुआरे के देखी रे
अच्छा रात भर में हम मर नहीं जाता नहीं ठीक ना कोनो ठीक ज्यादा- बाटे दुल्हन के मन बा भेज दो भेजे के बाद रिया के यार खोई जाता ना भाई ना लिया जब बोले जाके बढ़वा लिया ना होगी तो संग ही लिया के ले चलिए। बतिया हम निकल हाँ चल बहरी चल हाँ हमरा निकल जाए के ना विदा तोरे कर तहार बुझाइबे ना करला कि एको पैसा का बुधिए ना हो त्योहारों के दिने हमके ना भेजब जा पता ना कि उन्हीं घर में हमर बियाह हो गई जा तनी फोन करके हम कह दे के पूजा बांध के भैया के राखिए विदा कर दे हम ना आ पाई। ठीक बा बहनिया का कहत न जीजा आवे न खंदत का अरे उनकर का कमाए धमाए कहिए नहीं खेनी सुने दारू पियल घूमल करे नहीं से चल तू केहूँगा नहीं आप जल्दी शाम होता है अरे मुहूर्त निकल जी तब तू कैसे बनबी हाँ नहीं भी ना तोरा आवे के पड़ी हाँ चल ठीक बटे ठीक बा चल आवती है अगर लेट हो जाता तब कुछ से बनवा ले का दिक्कत बाटे कब दे भैया दीदी आती है अब दीदिया के फेर में का तू बाड़ू अब तू बाड़ू ना अपना भैया के राखी लेकिन दीदी आई तनी और ठीक लगी ना दोनों गोड़ी बांध दे के राखी ठीक बा। ढेर दिन का देखल हूं भी भेंट उठ हो अरे जाई नारी बहन ठीक बा बहन और आवत है ना अब आए में ओकर लेट होई तू पहले तू दीदिया के फेर में काहे बाड़ी चल तू राखी बांध अरे ओकर फेर हम में कहनी कि आई तो भेंट उठ हो जाई ढेर दिन पाइल बड़ा तू ठीक बा ओकर से भेंट करत रहिए आ मान लगे हमरो को जाए के बाटे ना यही करा जल्दी बांध ठीक बा जल्दी आप जो बतावा हो यही समय पर ड्यूटी ज्वाइन कर खातिर फोन आ गई लला कहाँ करब नौकरी ऐसा ना फौज के नौकरी जाही के पड़ी साला 2 दिन टल गए तब अपन घर द्वार तनी घूम लेती ठीक ठाक से अरे कहाँ बाड़ू जल्दी जाए के बा आ गई नी बोलो नी घर में ले आवे बांध बांध अब जाए तो मुझे बांध क्या करूँ अब देखिए भैया बढ़िया से जाइए बढ़िया से रहिए वो देखिए ठीक ना अरे ना ना बच बहन। के गोली वोली से रहिए ऐसे कि हमनी का एक ही भाई बड़ा फिर हमनी को के राखी बाने के भगवान ना करस कि तो के कुछ हो अरे ना बहन ऐसा हम कोनो कम है ना करी ना बस ड्यूटी हम जगह ने बा वैसे हम निभाई ना ठीक बा हां ठीक बा तो दीदिया कोनी के आई ले तो भेंट उठ हो गई अरे तू का ओकरा फेर में पड़ल बाड़ी झगड़ा कोइले बना जाऊ कहाँ से ले बड़े गए बाजारी में से लेनी है और कहाँ से लेनी है हमें नहीं पैसा ठीक बट देख के जाइए बढ़िया से अब तो दीदी आई तो फिर खोजे लगी तो हम का कहब ठीक बा खोजे लगी कोनो बात नहीं के वो आई तो वो बांध दी तो बता दियो ठीक ना राखी रख लियो हमारा नाम पर ठीक ना ठीक। हम जाते नहीं ठीक बा जा अपन ख्याल रखिए ठीक ना जवाना ठीक बा हमनी का बढ़िया से रह के तू अपन ख्याल रखिए बढ़िया से रह जवन कुछ मांगे को है अपना भाई लगे फोन कर दिया तो आगे हम फोन कर दे पर लगे तो कुछ चलिए ठीक ना तो हमके जाएगा ठीक है बेगो कहाँ बजा के लेकर बताओ एगो घर में बटे जल ले जा चलो का करेगा बाटे ड्यूटी अपना जीवन करते बनी अपन तैयारी करके जाए और पता ना का झगड़ा कैले बना जा भरत मेहरा रू राखियो बाने खातिर भेजबे ना कोई ना जा कहाँ बाड़ू बुझवा आवता नी जल्दी लेके आओ हमके जाए के बाटे अरे तो फोनो आ गई हेलो हाँ साहब प्रणाम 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 और ठीक बटे हाँ हाँ चलिए आओ तनी सीधे सीधे हाँ लखनऊ ठीक बा साहब हाँ जल्दी लेके ठीक बा जल्दी लेके आओ बेगावा दाओ बढ़िया से देखो के जाइए ठीक बा ठीक बा आ जाके फोन करी आई ना कि जाके जा डिप्टी में लग जाइए ठीक बा भाई ठीक बा भाई हम जाते नहीं बढ़िया से घर द्वार हैं, ठीक ना रहिए मोबाइल ले लो ठीक बता जाते नहीं बताओ भगवान अगर केहू के भाई देश तो ऐसे ने भाई देश के कितना हमनी के माने ना बढ़िया से भगवान करस के हमारे भैया जहाँ भी रहस बढ़िया से रहस सब केहू गइल बा अपने भाई के राखे बानी हमारे ऐसन जगह बियाह हो गइल बा ऐसन मर्द मिल गइल बा कि कोनो त्योहार नहीं के समझ बुढ़िया तो कितना अच्छा से कह देनी है कि हाँ चल जो हमारे भैया कितना दिन के बाद आइले ना रे ई का हो त्योहार के दिने रोब तारू हैं बरिस त्योहार के दिने रोवल जाला सुगुना हनी रोब तारू
हम भैया डिप्टी चले गए नहीं मम्मी जी तो ना जाए दिन अब बताओ हमारी में का गलती बाटे हम तो कहबे कोई नहीं आजकल जानते बारू ना बताई एक दिन में का बन बिगड़ गेल घर कि मेहर के मलकार मर्द भई रहत सा अब हम का कर सकत नहीं नौ खाची तो पहले हमारा के बोलला सा जानते ही घर बड़ी तू मलकाई हम त्योहार के दिन ना खरेला लेकिन राखी के दिन इतना खरेला भाई बहन में ना कि का बतावे कि हमसे उम्मीद न रहल ना कि हम कोनो साल ले मने अपने भाई के राखी अब हम उधर ना जा पाऊनी अपने भाई खातिर देखबे कल कोनी के दे दियो ओने सोनी किन के राखी भेजा दियो आप तो भेजा वो देले भाई ना हम कौन चीज भेजनी है ना राखी भेजनी है ना गोइनी है अब छोड़ा ज्यादा एक जनी रहली है ना बांध दियली तू बना चाहे बना आखिर तोरी भैया के राखी बनाइलो ना लेकिन हां हमर भैया भैया करबे करेला कितना उदास होके घर से गोइल हइया अच्छा अब चुप रहो कि कौशल के बाद रोवाला ले अब हो गए तूने क्या हो गया ठीक ना रोवा मती चल के खाना वाना खा हम जब ले राखी आज के दिन बीते ना तो ले खाना ना खाए तो ये बताओ खाना ना खाबू तो चल जेबू अब हमके केहू लिए जाता हम ना जाए अब का हमार भैया तो चल गई ना जब हमारे भैया ना रहे तो हम जाए के करे खातिर घरवा देखे खातिर अरे तो ये करा के नहीं करना सुरता वाला के समझ में आवत नहीं यहाँ के बहन बाड़ी से नहीं बहन के दर्द बुझता नहीं ये तो घूम ना बोलल जाला ना कहल जाला मन ओकर बहन के तो दर्द नहीं के बुझा हां तो बुझती लेकिन तो हमारा खातिर ना जाए दला सखी अकेले भी हम तो कहबे कहीं हम लिया के कोई नहीं हां चले लदिन लिया के तुरंत भैया से रखिए बनवा के और ना तो हमारे भैया फोन करना तो इतना उल्टा सीधा बतियाओ तो नहीं होना कि क्या बता एकर सही के एकदम ये अपन सहूर ना सीखी हमारा के एकदम बेचाइया बना के खैले रहत के अब हम का मर्द मेहरारू के बीच में बोलिए तू करे उठा चलता चुप रह मरो मत